बाड़े, शायद जानत होई कि सच्चाई का बा। बाकी आज प्रोफेसर शर्मा नजर ना आइल। रवा के मालूम नहीं खे, बीमार बाप बेचारा, एक तो शरीफ इंसान और दूसरा टीचर, और इतना बड़ा हादसा, गहरा सदमा में बाहू। का पाठक जी, बात के मिर्च मसाला लगा के बोलत बानी रहुआ। मालती जी नाराज होके चल गईली। अरे भाई, प्रोफेसर शर्मा के हाल चाल पूछे गई बड़ी। कहा ना होके, दोनों में आपस में गहरी मित्रता जोन बा। दोस्ती काहे ना हुई, दोनों कुंवार बाड़े। अरे मालती जी, रहुआ आई आई प्लीज। कमाल करत बानी प्रोफेसर शर्मा। लोगन के मुंह से पता चलल कि राउर तबीयत ठीक नहीं खे। कम से कम रहुआ एगो फोन तो कर सकत रहनी। रहुआ बैठी बैठी। रहुआ तो बढ़िया से जाने नहीं मालती जी कि हमनी के कॉलेज के स्टाफ कौन तरह के बड़े। एक बात के 1000 बात बनावे ले लोग, बाकी हम राउर बड़ इज्जत करे नहीं। खाली कहे से इज्जत ना बनेला। और रहल बात उन लोगन के, तरहुआ उन लोगन की बात के ध्यान ना दी। बाकी हमार शिकायत रहुआ से अपन जगह बा। मालती जी, हमार बात के प्रोफेसर, हम समझ सकीले ई बखत रहुआ पर का बीत रहल बा। जौन हादसा रहुआ संग भइल, ऊ हादसा अगर हमार संग भइल ता हमार हाल इहो से बुरा होखित। आखिर एगो लड़की के जान चल गईल। हाँ, रहुआ ठीक कहत बानी। हम भुलावे के बहुत कोशिश करत बानी, बाकी भूल ना सकेनी। बेरी बेरी ऊ मंजर हमार आंख के सामने आवत बा और हम कांप जावे नहीं। हाँ, शांति हंसपाल लड़की भी तो बड़ी बढ़िया रहल। ओकर हमरे संगे एगो छोट बड़ बहन के रिश्ता बन गईल रहले। का कर सकेनी, हम तो अपन तरफ से बहुते कोशिश करनी ओकरा बचावे के, मगर तकदीर के कुछ और ही मंजूर रहे। जिंदगी हार गईल और मौत जीत गईल। बाकी प्रोफेसर, हमके समझ ना आयल कि आखिर ऐसन का भइल। का कह सके नहीं मालती जी। पुलिस तफ्तीश कर रहल बाड़े। वो 4 लड़कन की गिरफ्तार भी कइल गइल बा। बाकी एजा वो 4 लड़का के जिंदगी के सवाल बा। खैर, चाहे जे कुछ भी भइल, सबसे ज्यादा नुकसान तो वो लड़की के भइल। वो बेचारी के जान चल गई। शांति हंसपाल के मौत पे जितना भी अफसोस कइल जाए कम बा। खैर, अब हमके जाए के पड़ी। रउआ अपना तबीयत के ख्याल रखी। हाँ, रउआ बहुत जल्दी ठीक हो जाए। धन्यवाद, आपके बहुत बहुत शुक्रिया। चला, हम चलत आनी। बाय बाय। ऑर्डर ऑर्डर। पब्लिक प्रोसिक्यूटर राम सिंह तिवारी, प्लीज प्रोसीड। हाँ जज साहब। जज साहब, स्कूल और कॉलेज, एजुकेशन इंस्टीट्यूशंस, पढ़े लिखे और शिक्षा के संस्थान बा। बाकी 4 अमीरजादा हमनी के उस शिक्षा के नाम पर काला धब्बा बाड़े
जेकरा के विद्यार्थी शब्द के नाम बर्बाद कर देले बाड़े। ई कॉलेज में पढ़े के बहाने बदमाशी करत बाड़े, अय्याशी करत बाड़े और ओकरा के नाम देले बाड़े रैगिंग। ये लोग सारा आवे वाले नए स्टूडेंट्स पर जुल्म करत बाड़े, उनके सतावत बाड़े और ये जुल्म करत रहले उस सीधा साधा भोला भाला पढ़े लिखे वाले बच्चन पर जो पढ़े आयल रहनी। और इनकर जुल्म के निशाना बनल एगो मासूम भोली भाली शर्मीली लड़की शांति हंसपाल। ओकरा संगे ये लोग जौन तरह के बदतमीजी कैले और जे तरह के ओकरा गंदा गंदा शब्द बोल के सतावले बाड़े, जज साहब वो एगो बढ़िया और शरीफ लड़की अपन अपमान के बर्दाश्त ना कर सकेली। ई लोग ओकरा के इतना बेइज्जत कर देले कि वो अपन दिमाग के संतुलन खो बैठल। ई गम और गुस्सा में अपना जान के वो अपन परवाह बिल्कुल ना कैले और अपनी कॉलेज के छत से कूद गईली और ई लोग के जुल्म के शिकार होके आपन जान दे देले। जज साहब जबले ही जैसन लोगन खातिर कानून अपन हाथ के मजबूत ना कर सकेले और जज साहब जबले तक एकरा जैसन गुनेगार के कड़ी और सख्त से सख्त सजा ना मिली तब तक रैगिंग के नाम पर ही गंदा और जानलेवा शिक्षा चलत रही। जज साहब और शांति हंसपाल जैसन मासूम हजारों लड़की इस शिक्षा के भेंट चढ़त चढ़त आपन जान देत रही। जज साहब हम अदालत से अपील करत बानी कि 4 लड़का पर कौनो तरह के नरमी ना बरता जाए, बल्कि इनका के कड़ी से कड़ी सजा दिहल जाए। जज साहब जैसे कि कोनो भी अमीरजादा रैगिंग के नाम से कांप उठली। दैट्स ऑल जज साहब। योर ऑनर, सरकारी वकील आपन जज्बाती तकरीर में मुकदमा के सारा रूख असली मुद्दा से हटाकर कौनो और ही तरफ कर देलस। कॉलेज के रैगिंग के उन लोगन ने वैश्याना इल्म बता के ओकर सारा इल्जाम ई 4 मासूम और बेगुनाह लड़कन के सर थोप देहलस। ये एगो सीधा सीधा खुदकुशी के केस हा। बेशक ई 4 रईस ज्यादा हा, इमे इनकर कौनो कसूर ना हा कि ई लोग रईस के घर जन्म लेहलस। ई 4 लड़का कॉलेज के बहुत ही होनहार और ब्रिलियंट स्टूडेंट बा। ई 4 लड़का लोग मरहुमा शांति हंसपाल के साथ ना तो कौनो रैगिंग कैलस और ना कौनो बदतमीजी कैलस। असल में ये मामला कुछ और ही बा, जेकर सच्चाई आप जान पाए एगो ऐसा आदमी के जुबानी जे मौतबर बा, शरीफ, जेकर शराफत के केनो झुटला सकेला, जे गवाह के हमार काबिल दोस्त के अदालत में पेश करे के चाहतानी, जेकर गवाही से यही जा दूध के दूध और पानी के पानी हो जाई। जे गवाह के नाम बा प्रोफेसर विशाल शर्मा। योर ऑनर, हम प्रोफेसर विशाल शर्मा के विटनेस बॉक्स में बुलावे के इजाजत चाहेंगे। इजाजत बा। थैंक यू योर ऑनर। प्रोफेसर विशाल शर्मा अदालत में हाजिर हूं। कही हम गीता के ऊपर हाथ रख के कसम खाता ही कि जे भी कहब सच कहब और सच के सिवा कुछ ना कहब। हम जे कुछ कहब सच कहब और सच के सिवा कुछ ना कहब। प्रोफेसर विशाल शर्मा, आप शांति हंसपाल के तो जानत होकबू, जे 15 जुलाई के कॉलेज के हॉल से दूसरी मंजिला से गिर के खुदकुशी कैलस। जी हाँ, हम जानत बानी। शांति हंसपाल के वो दिन यानी 15 जुलाई के पहली और आखिरी बार देख ले रानी। आप अदालत के बताइब कि वो दिन का भइल रहे। जी हाँ, वो दिन तकरीबन 11 बजे हम अपन कमरा में अकेले बैठल रानी। तबे एगो लड़की बहुत ही गुस्सा के हालत में कमरा के केवाड़ी खोल के हमार कमरा में आ गई। ओकर हालत देख के हम चौंक गई। ओकर शरीर के बहुत ही जगह पर कपड़ा फाटल रही और जब हम ओकरा से वजह पूछनी तो वो बतैली कि वो गिरीश चौबे से झगड़ा करके आयल बाड़ी और झगड़ा की वजह वही बतैली कि वो गिरीश चौबे से प्यार करेली और गिरीश चौबे ओकरा से शादी करे से इनकार कर देलस। ओकर बात सुन के हमरा ताज्जुब भइल और गुस्सा भी आयल। हम ओकरा के समझावे के कोशिश कईनी। हम ओकरा से कहनी कि देखा ये पढ़े लिखे की उम्र बा, पढ़ा लिखा, और हम ओकरा से ये भी कहनी कि अगर वो हमार बात ना मान ली तो हम ओकर माँ बाप से ओकर शिकायत कर देब।
हम इतना ही कहनी कि वो लड़की अपन आपा से बाहर हो गई और वो खुदकुशी करे के धमकी दे देली। हम डर गए नहीं, हम ओकरा रोके चाहे नहीं था। वो अपन तेज नाखून से हमार हाथ के नोच डाली और हमार पकड़ से आजाद होके वो गैलरी से नीचे छलांग लगा देली। हम ओकरा के पकड़ के ओकरा बचावे के बहुत कोशिश कईनी, बाकी अफसोस हम वो पागल और जिद्दी लड़की के बचा ना सकनी। बस सरकारी वकील सफाई के जिरा और गवाह लोग के बयानात, खास तौर पर प्रोफेसर विशाल शर्मा के गवाही ए मुकदमा अदालत के सामने शीशा के तरह साफ कर देलस। अदालत ए बात पर विश्वास करत बा कि प्रोफेसर विशाल शर्मा शांति हंसपाल के बचावे के पूरा कोशिश कैलन और एक कोशिश में उनकर हाथ भी जख्मी हो गई, बाकी वो अपन कोशिश में कामयाब ना हो पेलन। ये अदालत ये मुकदमा के खुदकुशी के मुकदमा मानत बा और मानत बा कि शांति हंसपाल अपन मौत के खुद जिम्मेदार बड़ी, दूसर और केहू नहीं है। लिहाजा गिरफ्तार कल गेल चारों मुजरिम रंजीत ठाकुर, गिरीश चौबे, कमल सक्सेना और इकबाल कादरी निर्दोष बाड़न। ये लोग के शांति हंसपाल के मौत से कोनो ताल्लुक नहीं है। ऐसी अदालत ये चारों के बाइज्जत बरी करत बा।